श्री गुरु चरण मनाई के, श्री गुरु चरण मनाई के, बन धावँव उमा महेश। भूले अक्षर सुधारिहौ प्रभु जी, गौरी के पुत्र, गौरी के पुत्र गणेश शारदा पहले तुझे मनाऊं मैं। आज कर कंठ विराजो माता राग छती। तो कासे करनी करे, कुछ कर ले भाई, तासे तलबी तलबी के मरबे, अउ तोला जगह मिलही करा। ये भाई, भैया, ये रोहित नइ जागे दादा। ये बेईमान ल मैं बार बार बोले हंव गा, खाना खात ले, बनत ले सो जा रे। पर ये कहाँ मड़ई में घूमत हे। अब तो काम के समय आथे, इहाँ आके सोत हे। अउ सोए आदमी ला कइसे जगाना हे, एकर मंत्र मोर पास में हवे। ये भाई नइ जागे, घोर निंदिया में पड़े। अरे रोहित, अरे! त मैं तो लागत हंव चिपड़ू। हैं? इतने बड़े 80 किलो के आदमी लस ले तीरत हस। अरे, ये तरफ आ भाई। रोहित, ओए। धन्य हमर मन के किस्मत हे यार। का होगे? आज ये चार गंगा के दर्शन होथे भाई। गंगा के दर्शन होथे? हाँ जी। भाई रे। हाँ। गंगा के दर्शन होथे? हाँ भैया। अच्छा करे भाई रे। हाँ। अरे बड़ दिन होगे यार, मैं गंगा ल देखे नइ हंव। अच्छा, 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 अच्छा। त ई मेर। हाँ जी। मैं गंगा कते कर बइठे हे, मुलाकात करके आत हंव। बिल्कुल भाई। कते करा बइठे हे? बाय गंगा, ए, नमा, ए, वो तो गंगा राम हे कथे। ओके, ए दाई, तोर दिमाग खराब हे। अरे का होगे? हैं? का होगे कथे? का होगे रे? इहाँ का पथरल गंगा हे। ते कते गंगा ल कथस रे? हैं? का गंगा ल कथस? कोन से गंगा ल कथस? मैं तोर सारी गंगा ल कथंव। सारी गंगा ल कहा। भैया, ओए। गंगा तीन प्रकार के होथे भैया। तीन प्रकार के? तब जी। अरे कौन कौन से? सुनथस? हाँ, हाँ। पहला भैया, नाम रूपी गंगा हे। जइसे नाम रथे आदमी। हाँ, दूसरा जल रूपी गंगा भाई। जेमे नहाथन, हमन नहाथन। पीथन। अउ तीसरा भैया, जो चार गंगा हे भैया, जो दर्शन होथे हमन। सब समाज रूपी। हाँ। भाई रे, हाँ। गंगा कहे त एक बात सुरता आगे यार। कौन सा बात भैया? बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे गंगा के नीर तीर में बड़े बड़े देवी देवता के बसेरा होथे। होथे, होथे भाई। ये बता, हाँ। इहाँ से ये पार हाँ। बसे हे, एमन कोन से देवता हे यार? एमन तो भगवान शंकर हे जी। जय हो बुड़गा बइला म चघइया दादा। भाई रे, हाँ। एमन शंकर हे। हाँ जी। त एमन कोन से देवी हे यार? एमन माता पार्वती हे भैया। माता पार्वती हे? हाँ भाई। त कस भैया? हाँ। माता पार्वती घल सलवार पहिनथे री। जय हो सलवार वाली माता पार्वती। भाई रे। हाँ भैया। एमन शंकर हे। हाँ जी। एमन पार्वती। हाँ, हाँ, हाँ। अउ आगू में दे दू ठन नान नान बइठे कते देवता के पीला हे यार। वाह, रोहित। ओए। एमन तो कार्तिक महाराज अउ गणेश देवता हे रे। अच्छा, ये लंबू हे त कार्तिक हे। हाँ जी। छोटे गणेश हे। हाँ, हाँ, हाँ। त कइसे? कइसे यार? का होगे? ओला गणेश हे कथस। हाँ भैया। ओकर मुसवा तो नइ दिखे रे। अरे रोहित, ओए। त मुसवा एक जगह रहे रही रे। समझ गे। हाँ। सरपंच के बेआराम जी किस होही। हाँ, हाँ। सुनथस भैया, हाँ। मैं तो टूटी फूटी शब्द में भगवान के भजन ल सुना रहेंव भाई। अच्छा। अब एमन तोर मुंह ला ताकत बइठे हे यार। कइसे खेखार के थूकबो कथे? वाह। भगवान भजन सुनही कहिके रोहित भैया। अच्छा, तै मन ओकरे बर बैठे हे? हाँ जी। हाँ। कोन कोन बैठे हे? वाह। यहाँ दे, पाका में चकमोसा घल बैठे हे। ये दिल देखथो, पाँव परत हो फूलदाई। वहाँ दे, सामबती भौजी घल बैठे हे। भौजी सामबती, लुक एट मी, इधर देखो ना। बैठे हो, बने बैठे हो, त बिन पानी के कैसे बैठे हो? बिन पानी के कैसे बैठे? ये मन ओकरे बैठे हे रे। ते समझत नहीं भाई। हाँ। जब भी पूजा होय, पाठ होय, अच्छा, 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 अच्छा। एक लोटा पानी के जरूरत होथे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। समझ गए? हाँ भैया, हाँ। तब तन रूपी, हाँ, ये शरीर ला शुद्ध करथे बाबू। सही बात है भाई। तब परमात्मा से मिलन होथे। बिल्कुल होथे, सत्य बात है बोले। ते पानी की बात करथे। हाँ, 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 हाँ। सोचना ना समझना। तो चल भैया, एक आध भजन सुना दे यार। वास्तविक बात भाई। हाँ। हमर हिंदू संस्कृति में बिल्कुल भैया। पूजा होय, पाठ होय, शादी होय, जो भी कार्य होय, बिल्कुल भैया। सबसे पहली काकर पूजा होथे? गणेश देवता के पूजा होथे भाई। सबले पहली गणेश देवता ल मनाथन। बिल्कुल भैया। ओकर बाद आगे कार्यक्रम चालू करथन। ठीक, ठीक। जय बोलाथन। ठीक बोलत हो भैया। सबले जय बोलाना है। बोल गजानन स्वामी की जय। शाबाश। एक बार बाबा मन जय बोलाहू, जितना बाबा जात हो ते मन। बोल अपन अपन धर्म पत्नी की जय। ते नी बोलाथस बाबा मने, मैं समझ गेंव। आज मड़ई मेला में तुंहर घर दाई संग तोर नी जमिस होही। तेकर सेती झगरा के मारे ओकर जय नी बोलात हे। रोज के रांध रांध के देथे तेला बोजा थत्ता बनात हे। अउ जय बोलाय में कंजूसी करत हे। एक बार बोलो, बोल अपन अपन धर्म पत्नी की जय। माता मन बोलो, बोल अपन अपन घरवाला की। त ते काबर खिसियात हस भौजी? कइसे मड़ई देखे बर पैसा नी दिस का रे बैरी? पति परमेश्वर कथे, पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हे करताल, पति के बिना सूना है संसार। जगत में सबसे बड़े भगवान नारी मन में पति हे। तो जय बुलाओ, अउ जेकर नहीं हे तो एडवांस में बुलाओ। बोल अपन अपन धर्म पति की। त ते काबर जय बोलत हस रे भोकलू? का तोर पति होही? तुम हाँसथो जी, ठीक बोलत हे। बाबा जात मन के घर पति रथे, माता मन के दू पति, बाबा जात के एक पति। माता मन के कइसे, जेकर संग शादी हो रथे त पहला पति, दूसरा जगत पति। अब बाबा जात मन के घला एक पति, जगत पति। हाँ, सही बात है। शंकर भगवान की जय। चल भैया। जय गणेश, जय गणेश, चार भुजाधारी। वाह, वाह। जमत हे नी? जमत हे, जमत हे, जमत हे। जय गणेश, जय गणेश, चार भुजाधारी। तोर मुसवा ला भूंज के खाबो, झन देबे गारी। ये मुसवा ला भूंज के खवइया हे बेईमान। त ते नी खास का रे? मैं नी खांव, मैं राधा स्वामी हंव बाबू। राधा स्वामी तो पूरा हरामी हे बाबू। पूरा हरामी हे। दिमाग खराब मत करो, भग। ये भग, कोई जरूरत नहीं तोर साथ, मोर साथ चलना। तोर जरूरत बिल्कुल नहीं हे। त मोला नी राखस री? मैं नी राखों। राख ले ना जोड़ी। के दिन बर राखहूं? त मैं जादा दिन बर थोड़े कथों। कतका दिन बर कथस? मोर हरू गरू होवत ले कथों। चुप रे। हरू गरू कहा? का के का बोलत हे तो? भगवान तो नहीं सुना सकत हे। ले ठीक भाई। चल। एकरे सेती कथे भाई। हाँ भैया। भजन बिना जिंदगी के दुखा। कतको समझा ले मूरख मनखे ला बात बानी। लागे। लाग जतन कर बेटा केरा में दुबारा फल। लागे नहीं। बाल्टी बाल्टी पानी रुको ले, बिन माटी के पथरा में रुख राई। जागे नहीं। कुंभकर्ण सन सुतई हे एक घाव कोचके में। जागे नहीं। भजन बिना जिंदगी के दुख। लागे नहीं। चल हाँ जो। ठीक है। इही ल कहे गे भाई रे। हाँ, हाँ, हाँ। ध्यान के बिना ज्ञान नहीं अउ लगन बिना न काम। प्रेम बिना भक्ति नहीं मिले, भक्ति के बिना राम। सही बात है भैया। देह के बिना कर्म नहीं होवे, कर्म के बिना पूजा, पूजा के बिना प्रभु नहीं मिले, लाख जतन। वाह भैया, वाह, वाह। चल। ठीक है भैया। अजी सूत उठ के चारी करो। वाह भैया, वाह, वाह, वाह। अजी सूत उठ के चारी करो, अउ पर दुआरी जाओ। हाँ भैया। पर के नारी से प्रेम करो तो सीधा बैकुंठ। अरे, कोन ह पर नारी से प्रेम करके बैकुंठ चल दे हे बाबू? ते साफ साफ बता, नहीं तो बिगड़ी फेंक के मारहूं, बता। भगवान कसम पप्पू, एकर सन घूमत हों नहीं, ते ह 26-27 साल होत हे। ये टूरा पर नारी से भक्कम प्रेम। चुप रे। रोगहा ढौर में आहे तहन दोदलत। वाह। सच बात सब ल करू लागथे, मौसी, ओकर मुंह ल देख ना, चुकी बरोबर। इही ला शादी मन में गाना गाथे, खाल्हे में खिनवा ऊपर बारी, अउ तोला जरे सन लागे अपन दारी। अरे ते, हाँ, हाँ, ये साल वाला भैया घला पर नारी से प्रेम करथे। रे, ते मोला कहे ते कहे बाबू, ओला मत बोल भैया ला, समझे? ये टोपी वाला घला पर नारी से प्रेम करथे। ते कुछ भी मत बोल, ते साबित कर देबे। ये चश्मा वाला भैया घला पर नारी से प्रेम करथे। अरे, ते साफ साफ बता बाबू। साबित कर दूं बाबू, स्टाम्प में लिख के दे दूं। साबित कर देबे? हाँ जी। तो साबित करके दिखा। आमने सामने गोठियाथे तेला चारी। हैं? आमने सामने गोठियाथे तेला चारी। चारी कथे। नी चारी नी कहां रे? आमने सामने गोठियाथे तेला। चारी कथे। अउ पीठ पीछे गोठियाथे तेला। चारी कथे। मैं तोला का केहेंव? हाँ। सूत उठ के चारी करो। हाँ, हाँ। पर दुआरी जाओ। ठीक। पर के नारी से प्रेम करो तो सीधा बैकुंठ जाओ। इही बात नहीं जमत हे बाबू। इही बात ला तोला जमाना हे बाबू। चल तो बता, चल। रात के ते खाना खा के खटिया में सुतथस। हाँ, सुतथों भाई। 4 बजे तोर नींद खुलथे, बड़े सुबह का कथस? हे राम कथों भैया। त राम तोर सिराना में बइठे रथे? नी रहय भाई, सिराना में नी रहय यार। ते भगवान के चारी होइस नहीं? चारी होगे भाई, भगवान के चारी होगे। राजिम के कुंभ मेला में एक साल नाचे ल गेन। हाँ, हाँ। 51 रुपया म अतिक बड़ तांबा के लोटा लेके लाने हस। लाने हों, लाने हों, लाने हों। ओला धर के कहाँ जाथस? तरिया जाथों। तो काकर दुआरी तरिया हे? गंगा माई के दुआरी। तो पर के दुआरी नहीं? हाँ, हाँ। उही ल कथे पर दुआरी जाओ। हाँ। ऊंचे ले अइसे एक लोटा पानी लानथस। लानथों, लानथों। ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय अइसे कर। हाँ, हाँ। ओतके देखे हंव तोला। ओतके देखे हस? हाँ जी। कइसे? तोर अंगना में माता तुलसी के चौरा हे। हावे, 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 हावे। रोज के पानी रिकाथस। रिकाथों। अगरबत्ती जलाथस। जलाथों भाई। फूल चढ़ाथस। चढ़ाथों। माता तुलसी काकर नारी ए जानथस? नहीं जानंव तो। ओ सालिग्राम के नारी ए। समझथस? हाँ, हाँ, हाँ। अब बता, माता तुलसी पर के नारी ए नहीं? बिल्कुल हरे भाई। अब वो भैया ल पूछ, पर नारी से प्रेम करथे नहीं? करथे, करथे, प्रेम करथे भैया, प्रार्थना करथे। अब ते करथस नहीं? करथों भाई। सच बात हे? सच बात हे भाई। 10 रुपया निकाल। वाह। त का एरे गेरे समझथस? अच्छा। बाबू मोर पहुंच जाने नहीं हे, समझ गे? रे लबरा। मोर पहुंच के बारे में जानबे? हाँ। फड़फड़ा गिर जाबे। वाह। मेरा जगह जगह मानस गान चलता है, जगह जगह प्रवचन चलता है, समझ गे? अच्छा। फालतू लबारी मारत हस ते। लबारी मारे के बात छोड़। हाँ। मोर प्रवचन में आल छत्तीसगढ़ राज चलत हे बाबू। चुप रे। समझ गे? हाँ। मोर प्रवचन में आल छत्तीसगढ़ राज चलत हे। हाँ, हाँ। डोकरी मन के बात ला छोड़ दे। हाँ। अटल कुंवारी के नींद नहीं परत। ओ। त महाराज, ओए। तोर प्रवचन के बजे चालू होथे? मोर प्रवचन ह रात के 12 बजे चालू होथे। माने इही समय में? यही तो मेरा प्रवचन है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे रोहित, ओए। हमन ये गांव में आहन भैया, हमर मन के अता पता ल बताए बर पड़ही भाई। परिचय। परिचय कथस? हाँ। ते बइहा हस। कइसे? एमन ला पता बता के जरूरत नहीं हे। कइसे? एमन तो तोला मोला देख के जान डरिन ना रे। जान डरिन? त जी। कइसे जी? तोला HMT कथे, मोला गुरमथिया कथे। हम मंडी में जाके बेचाबो। डेट खतम होगे। अच्छा, तो चल भैया। चल। कंकली हमर गाँव, अउ कोमल रोहित नाम। कंकली हमर गाँव, कोमल रोहित नाम। जेकर सुरता ला दाई हो, जेकर सुरता ला दाई हो, हमर गाँव, जेकर सुरता ला दाई हो, जेकर सुरता ला दाई हो, राधे राधे। शुक्ल पक्ष कुंवारी के महीना में भारी दशहरा भराथे। अरे धुरिया धुरिया के दाई दीदी भाई बहिनी मन दर्शन करे बर आथे। शुक्ल पक्ष कुंवारी के महीना में भारी दशहरा भराथे। अउ ये धुरिया धुरिया के दाई दीदी भाई बहिनी मन उहाँ दर्शन करे बर आथे। जिहाँ रहिथन संगवारी, उहाँ देवता हवे भारी। जिहाँ रहिथन संगवारी, उहाँ देवता हवे भारी। जेकर सुरता ला दाई हो, राखे रहो। जेकर सुरता ला दाई हो, राखे रहो। जे गाँव से निकले खारून नदी हर, ओकर महिमा ला कतिक बतावँव। कतको पापी धर्मी नहावत हे मोर भैया, जेकर लेवत हावे नाम। जे गाँव से निकले खारून नदी हर, ओकर महिमा ला कतिक बतावँव। कतको पापी धर्मी नहावत हे मोर भैया, जेकर लेवत हावे। जिहाँ रहिथन संगवारी, उहाँ देवता हवे भारी। जिहाँ रहिथन संगवारी, उहाँ देवता हवे भारी। जेकर सुरता ला दाई हो, अरे राखे रहिहौ। भैया राम। राम, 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 राम। राम, राम। बिल्कुल बेकार आदमी हस। कइसे बेकार आदमी हँव? हफ्ता गुजर गे यार, तोला खोजथँव मिलेस नहीं। मोला खोजत हस? हाँ जी। काबर यार? आज सुबह घर में गेंव। हाँ। तब तुँहर घर बड़े दाई बताइस। अच्छा। तोर भैया ल कहाँ पाबे रे मोटू? हाँ। वो तो इंटरव्यू दिलाय ल गे हे किहिस। अच्छा, ते इंटरव्यू के बात ल बोले रोहित। हाँ, हाँ। अरे रोहित, मोर नौकरी लगना तो पक्का हे यार। मने तोर पेपर अच्छा बने हे? अच्छा बने, मौखिक परीक्षा होय। अच्छा, मौखिक परीक्षा? हाँ। के प्रश्न पूछिस? दो प्रश्न पूछिस यार। अब उत्तर? इजी बता देंव मैं। इजी? हाँ। भाई रे। हाँ। मोरो तैयारी चलत हे यार। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हो सकथे। हाँ। उही प्रश्न कोई मोला पूछ दिन। आ भी सकथे। सही बात हे, सही बात हे। का प्रश्न, का उत्तर, बता ना भाई। पहला प्रश्न रिहिस भैया, सुनथस? हाँ। महात्मा गांधी मरने से पहले क्या था? तो क्या था मेरे आका? मैं तो राष्ट्रपिता कहि देंव। हट! तोर नौकरी नइ लगे। कइसे रे? तोर तो पहला प्रश्न गलत होगे। गलत होगे? हाँ जी। त का उत्तर सही? साहब तोला पूछिस। हाँ। महात्मा गांधी मरने से पहले क्या था? हाँ। ते राष्ट्रपिता केहे। हाँ। अरे मोर ददा, तोला बोलना रहिस। कइसे? महात्मा गांधी मरने से पहले जिंदा था कहे रहिस। अरे हाँ यार। अउ दूसरा प्रश्न रिहिस भाई। हाँ, हाँ। सुनथस? महिला स्वतंत्र दिवस कब मनाया जाता है? तो कब मनाया जाता है मेरा बीड़ू? मैं तो 15 अगस्त कहि देंव रे। तोर तो थोथना अगस्त। 15 अगस्त हमर देश के स्वतंत्र मनाथे। अरे हव जी। यहू उत्तर गलत। ये भी गलत। धोखा मत रह, तोर नौकरी कैंसिल। त कहे सही उत्तर का हे? साहब तोला पूछिस। हाँ। महिला स्वतंत्रता दिवस हाँ, हाँ। कब मनाया जाता है या जाती है? हाँ, हाँ, हाँ। तोला बोलना रहिस भाई। हाँ। महिला स्वतंत्रता दिवस। अच्छा। तीजा बर मनाया जाता है कहे रहिस। तीजा बर? त जी। कइसे जी? ए भैया मन ला, बाबा मन ला पूछ ले। हाँ। आन दिन अपन घरवाली मन ला नी भेजही मइके। हाँ, हाँ। लेकिन तीजा बर एक पहर बर घल भेजथे। भेजथे, भेजथे। अउ ये हमर बहिनी मन ल पूछ ले। हाँ। एक घर के नाम लेके जाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ करू भात कहिके 10 घर खाथे। खाथे, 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 खाथे। अउ फरहर के दिन देख ले। हाँ, हाँ, हाँ। इतना स्वतंत्र। हाँ, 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 हाँ। लोटा स्वतंत्र, भाठा स्वतंत्र रथे। माने इतना स्वतंत्र हो जाथे? इसको बोलते हैं महिला स्वतंत्रता दिवस। अच्छा, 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 अच्छा। सुने? हाँ। अगर हमर छत्तीसगढ़ में बाबू, हाँ। तीजा उपास के बिहान दिन अगर कोई जीजा उपास चालू रतिस, अच्छा। हम सबो साढ़ू साढ़ू एक जगह सकलातेन। हाँ, हाँ, हाँ। करू भात के जगह म करू पानी पीतेन, मस्त पड़े रहितेन। वाह। ये करू पानी पिए आदमी। अरे रोहित, ओए। तोला तो एकदम शायर बन गे कथे यार, जोरदार। ये बहुत बड़े शायर बन गे यार। शायर बन गे? हाँ जी। अरे रोहित, शायर बोलथों नहा धो के। अच्छा। श्लोक लिखथों तेल लगा के। अरे बाप रे। गाना गाथों बिना कंघी लगाए। ठीक, ठीक, ठीक। अरे रोहित, ओए। ते का शायरी सुना ना यार। कोन से भाषा म सुनबे? देख भाई, हम छत्तीसगढ़ के रहने वाले ने यार। अच्छा। छत्तीसगढ़ी में शायरी सुना। देख, मेरे को पैसा नहीं चाहिए। अच्छा। सम्मान मिलना चाहिए। सम्मान मैं दे दूं। चल ठीक। ठीक। डोकरी चढ़े पहाड़ में। वाह, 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 वाह। 10 कंजूस मरिन होही त ये पैदल ले। इतना बड़ा मैं पहाड़ वाला तोला शायरी बोलत हंव। हाँ। अउ ते फेर वाह, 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 वाह। दबा के बोल। अच्छा, दबा के बोलना है। अब ऐसे पहाड़ वाला बात, हाँ, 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 हाँ। ऐसे नहीं करना है। चल, ठीक है, ठीक। ऐसे। हाँ, हाँ। डोकरी चढ़े पहाड़ में। वाह, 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 वाह। धक्का लागिस तहन उतर गे। एकदम। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।